अस्सलाम वालेकुम मेरे प्यारे दोस्तों, आज हम पहुँचे हैं जमाली हाउस तलार। मेरे कुछ रिश्तेदार और मेरा दोस्त, मेरा भाई ज़करिया खुसरो के साथ हम पहुँचे हैं असम हमारे प्यारे भाई मीर लकी जमाली। तो हम खाना खा रहे हैं। ये हम आपको दिखा रहे हैं दोस्तों, ये हमारा ग्रुप फोटो है। मोहम्मद हाशिम समू साहब, ज़करिया खोसो, इमरान लुदानी, मोहम्मद हाशिम समू, मीर लखी जमाली साहब, इन लोगों ने, मीर मोहम्मद हाशिम समू साहब, इन लोगों ने हमारी बहुत खिदमत की, आज बहुत ज़्यादा खिदमत की और हमारी इतनी खिदमत की कि हमें कर्ज़दार कर दिया। और कर्ज़ हम किसी का रखते नहीं हैं, लेकिन आज इन भाइयों ने हमें कर्ज़दार कर दिया। फिर ये हमें लंगोटियाँ पहनाई गई। बहुत ज़्यादा खिदमत की इन लोगों ने, अल्लाह पाक इन सबको। और अब हम सुनाते हैं आपको अज़ीज़ पली का वहाँ पर कचहरी। اسان کان پوء به عالم ۾ اپر آڌار پيا آهن. عالم معنيٰ سڄي دنيا. وري چيائين ته وليون پهرين پٽن پونديون، ولر چرندا ولهارن تي، ڀري ٿر بر مٿي باران، بهارو بار پيا ايندا. انهي مئخانه ۾ مخمور مل مختيار پيا ايندا. وري چيائين ته اسين بو هيٺ هونداسين، هزارين پيا مٿي هلندا، چڙهي گهوڙن مٿي گهوٽيا، گهمڻ گلزار پيا ايندا. اسان کان پوء به عالم ۾ اپر آڌار پيا ايندا. موئي آمد نه کٽي عالم، اتان ئي پيو اڀرندو لهندو، نه کٽ پٺي آ نه کٽ اڻ کٽ، نظر نروار پيا ايندا. واهه سائين واهه.